आई अब 8 प्रकार के झाल सुनी जी। हम बजाई 8 प्रकार के झाल। हाँ जी। ये पहले सादा जोड़ी सब है बजावेला, सब है बजाई नंद म्यूजिक जी सब बजावेला है तरह के हम बजावत हैं देखो। बिना गीत के उताल नहीं तुर सकता अपना झाल के बल पर, ये हमरे से होला। अब हम सादा अब रुलदार कॉपी बनाते हैं, रुलदार जैसे अंग्रेजी लिखा जाए वो कॉपी है। बनाओ बनाओ। जय हो जय हो। आपको ताल कहाँ रहता है, चैन हो जाए जब ताल टूट जाता है। रुलदार कॉपी बनौनी। अब एगो तबला के बोल सुनाई, तबला बोलेला उनमें से एगो बोल निकलेला धत्तिनला तत्तिनला धत्तिनला तत्तिनला धत्तिनला तत्तिनला धत्तिनला तत्तिनला धत्तिनला। ये हमारे छलवा बोली गणेश बाबा शर्मा जी हैं। अच्छा ये भाई शर्मा जी लोग तो ढेर ठेका बजावता है। एगो हृदयानंद शर्मा, ई शर्मा, एगो हो सुदर्शन शर्मा नाम का लड़का घर देखने लगन में गल बड़ और ही को शर्मा बड़ा करो बहुत शर्मा लोग बादक हो गए। बढ़ाई के हाथ है दादा दबीजे मारे ले जाए बड़ा गढ़ा बड़ी गढ़ा लो वाह दादा लकड़ी के चिकन का दला लो तो गौनाई के चिकन करे में कितना टाइम लगे। अब आई तबला के बोल। हो तबला के बोल रहा ए पिंकी दूगो बैंक बोलता रे सर। कहाँ कहाँ बड़े सो? एगो पानी में बा, एगो सुखला पड़ल बा। पनिया वाला से सुखला वाला पूछता जे का समाचार बा, तू कहता कि ठीक बा ठीक बा ठीक बा। ये हमर झलवा में सब आज निकल का समाचार बा, तू कही कि ठीक बा ठीक बा। झाल के कमाल है सर। दोनों हाथ से झाल बजेला, हम एको हाथ से बजाई देख ली आँखी से देखा कह के नहीं सुना। हम जोड़ी से बरसात भी कराई ले और कैसे छुएले ओरियान भी छुआई देखी बाबा। बरसात होती है बाजी ओरियान छुइयो सुई तो ठोपे ठोपे बाजी बाजी। ठोपे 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 ठोपे
चुप गई गिर गई